रायगढ़ और पुसौर ले लगे ग्राम पंचायत तलोड़ा के खड़िया समाज के ग्रामीण जन मन अपन सामाजिक मुक्तिधाम में रोजगार गारंटी डहार बनाए बर मुक्तिधाम ठौर में जाकर के सड़क निर्माण बर रोक लगाए बर शासन और प्रशासन के घलो गुहार लगावत हें, जेकर खातिर म ग्रामीण तलोड़ा जन मन दू दर्जन ले ज्यादा महिला और पुरुष मन ब्लॉक मुख्यालय पुसौर जनपद में जाकर के जनपद प्रमुख महेश पटेल ला समस्या ले समाधान करे के ज्ञापन ला दिन हे, जहां खड़िया समाज के ग्रामीण जन मन तलोड़ा निवासी मन के कहना है कि हमर समाज बर सरपंच सचिव मुक्तिधाम में शेड और चबूतरा बनाए बर कोई प्रकार के सुध नहीं उठावत हे, बल्कि रोड किनारे मुक्तिधाम में जरूरत विहीन नरेगा ले सड़क बनावत हे, जेकर तैयारी करावत हे, जे डहार ले निर्माण ले मुक्तिधाम हर चपेट में घलव आवत हे, जहां निर्माण ले सेठ अउ साहूकार ला रोड देवावत हे, जहां फायदा हर धनादय के झोली में जावत हे। सरपंच सचिव हर रोड के निर्माण ला करावत हे, जेकर सामूहिक ज्ञापन ला समस्या समाधान बर जनपद प्रमुख पुसौर महेश पटेल ला सौंपिन हे। का है कि माने हमन पंचायत वाला रोकेन, हमन जोन दिन माने हम मुक्ति धाम बनाबो करके हम राखे हन जगह ला। हाँ। और वो दिन माटी काटी देत हन, हमन जलात हन भी। आज तो मैं का कहते हैं, हमला रोड नहीं चाहिए, हमला रोड माने बनाबो करके माने पंचायत वाला जबरदस्ती करत हैं। तो ओकरे कारण से हमर रोड हमला नहीं चाहिए, रोड के सामने में तो माने हमर मुक्ति धाम हर है। तो काबर हमर रोड चाहिए बस। हाँ, तो ओकरे बर हमन माने मना करत हन, तो माने जबरदस्त करत है कि माने कि का है कि ओकरा वो रोड बनाबो कहत है। हाँ, हाँ, हाँ। तो कितना दिन ले आप मन वहाँ माटी देत आत हा? माटी देत आत हन तो तीन पीढ़ी हो गई। तीन पीढ़ी हो गई। हाँ, बस तीन पीढ़ी हो गई। हाँ, तो रोके के वजह का है कि रोड में का बिया धान जात है, तुम लोग बतावा? रोके में हमर माने जगह है, माने सकला हो जात है। हाँ, हमर जगह वो अपन ले जात है। हाँ। हाँ। रोड के जरूरत नहीं हम। तो गांव के सरपंच पंच मन का कहत हैं? गांव के सरपंच मेंबर मन हमन तुम्हार माने रोड बना देत हन कहत हैं। हाँ। हमला नहीं चाहिए कहत हन। हाँ, हाँ। बस। हाँ। बस। श्रीमती सचिवती खड़िया है। हाँ। मैं इस ग्राम पंचायत तलोड़ा क्षेत्र की बीडीसी हूँ। हाँ। जब ग्राम पंचायत तलोड़ा खड़िया समाज के निवासी लोगों द्वारा मुझे पता चला हाँ। कि यहाँ पे हम खड़िया समाज के मुक्ति धाम में रोड निर्माण हो रहा है, जबकि हम लोग को ये जरूरत नहीं है इस रोड का, फिर भी बनाया जा रहा है और हम लोग सरपंच को बोल रहे हैं कि इसमें जरूरत नहीं है, रोका जाए बोल के, तो वो नहीं रोक रहे हैं बोल के मुझे बोले। तो हम लोग यहाँ जनपद पंचायत पुसौर आए हैं सीओ सर को आवेदन देने कि कृपा करके इस काम को रोका जाए। और सीओ सर को हम लोग आवेदन दे चुके हैं और वो आश्वासन दिए हैं कि हाँ, ये आदेश तो आ चुका है, तो ये होगा ही, पर हम कुछ दिन के लिए रोक सकते हैं काम। पंचायत तड़ोला में हाँ। मुक्ति धाम के नाम से सड़क बनात हे हाँ। मनरेगा द्वारा। तो ओकरे बर रोक लगाए हन। काबर कि वहाँ सड़क के जरूरत नहीं है। काबर मेन रोड ले सटे हुए है हाँ। मुक्ति धाम। हाँ, हाँ। और सड़क ला एमन अवैध रूप से हाँ। पंचायत तरफ से बनात हे, जबकि ओहर गांव के कोई काम नहीं आए गांव के। और कोई मारवाड़ी वहाँ जमीन लिस हे, तेकर बर ओमन पैसा खा के ओकर बर रास्ता बनात हे। कौन मन? सरपंच। कौन है सरपंच? सरपंच धर्म सिदार। ऐसे का? कितना पीढ़ी के, कितना समाज के उन्होंने हम माटी देथा? हमर खड़िया समाज के। हाँ, हाँ, हाँ। वो बहुत पूर्वज ले आथे, हम तो पैदा भी नहीं होए रहेन ओ टाइम। हाँ, हाँ, हाँ। तो एकर बारे में अउ का कहना चाहत हा कि माने रोड के बनत हे, तेमे आप मन कुछ मांग करत हा का शासन ला? मांग ये करत हन कि वहाँ हमर जो मुक्ति धाम है, ओहर सिक्योर हो जाए। हाँ। वहाँ हमन ला मुक्ति धाम एक ठो चाहिए। हाँ, हाँ, हाँ। और सड़क वड़क अभी तो हमला नहीं चाहिए वहाँ। तो आप मन कहना चाहत है कि मारवाड़ी ला कोई माने फायदा देवाए बर रोड हाँ, के बस। बनाया जात है। हाँ। तो ओकर खातिर बर यहाँ का करे आए है, बतावा? यहाँ बस हमन आवेदन दे आए रहेन हाँ। सीओ साहब करा। हाँ। आवेदन दे के निकले हन अभी। हाँ। कछु टाइप से मतलब रोकथाम करें वहाँ। हाँ, हाँ। तो आश्वासन दिस हे अभी हाँ। काम रुकही करके। हाँ। फिर हमला जवाब दिही। ठीक, धन्यवाद। अब एकर बाद तड़ोला के कुछ गांव वाला मन मोर लिखित में शिकायत करे हे। हाँ। मैं खड़िया समाज के अधिकतर आदमी और माने वो मन पूरा समाज के आदमी मन आ रहिन हे, खड़िया समाज के। वो मन के समस्या ये है कि वो मन गांव में तड़ोला में जो आरक्षित मुक्ति धाम है, वो मुक्ति धाम से लगे हुए या मुक्ति धाम ला प्रभावित करते हुए कच्चा रोड बनाए जात हे नरेगा से। तो रोड के द्वारा ओमन के मुक्ति धाम ह प्रभावित होथे। तो वो रोड के निर्माण ला रोके के मांग करे बर आए रहिन हे। समाज वाला मन ला अवगत कराए गिस कि चूंकि रोड के स्वीकृति पंचायत के प्रस्ताव के आधार पे होथे, तो संबंधित मन एक बार ग्राम पंचायत में अपन निवेदन करें और पंचायत से अगर कोई समाधान निकलत हे तो ओला हमन ला अवगत कराएं। तो क्योंकि पंचायत से प्रस्ताव के आधार पे रोड के मांग आ रहिस हे और वो पंचायत के प्रस्ताव के आधार पे जो रोड के मांग आ रहिस हे, वो यहाँ से सिक्योर के माध्यम से एस्टिमेट बन के सीईओ जिला पंचायत करा पुटअप हो गइस हे। एमे कलेक्टर मैडम ओकर जो रोड के मांग हे, वो संबंध में 24 नवंबर के ओमे मैडम के द्वारा ये जारी कर दे गे रहिस हे 24 नवंबर के। और कल दिनांक रविवार के रोड के काम ला भी हमन शुरू कर रहे हैं। तो टीए, संबंधित टीए से मोर बात होइस, तकनीकी सहायक से। टीए के कहना है कि रोड के सफाई के काम शुरू हो गइस हे, लेकिन ये समाज वाला मन सामूहिक रूप से वहाँ पे अपन विरोध दर्ज करिन। तो टीए के कहना कि सफाई के बाद फिर आगे रोड के काम ला भी बंद कर दे हैं। आज ओमन ये आवेदन लेके आए हैं। तो आज मैं ओमन ला बताए भी हूँ कि पंचायत में जाके एक बार अपन मांग रखो। और पंचायत से मैं भी अभी बात कर रहा हूँ, क्योंकि पीओ नरेगा के अभी बैठक चलत हे। नरेगा पीओ से भी चर्चा करके जो भी एमे समाधान हो सकत हे, हमन एमे समाधान। ग्रामीण मन के आरोप हे कि सर, कि माने रोड के माध्यम से कोई मारवाड़ी साहूकार ला फायदा दिलाए जात हे, वो आरोप ओमन सिद्ध करत हे सर, ओकर बारे में बताओ सर। एकर तो जानकारी फिलहाल तो मोला नहीं है। हाँ। पंचायत के जो पदाधिकारी हैं, सचिव हैं, सरपंच हैं, उनसे मैं अवगत हो जाहाँ। और सबसे बड़े बात ये है कि चूंकि पंचायत के मांग रहिस हे रोड निर्माण के, तो पंचायत के मांग के आधार पे हमन आगे कार्रवाई करथन। ओमे पंचायत के का आगे के योजना है, का प्लानिंग है, तेला तो ओमन बेहतर समझ पाही। फिलहाल समाज के और पंचायत के बीच के ये जो विवाद है, तो दोनों पक्ष ला बैठा के अभी समाधान कर दी जाही। क्योंकि रोड स्वीकृत हो चुके हैं नरेगा में, और वो अभी आवश्यक होही, तभी हमन प्रस्ताव करे हैं, तो ओकरो बीच के रास्ता हम बनाओ। ठीक, धन्यवाद सर।